Hi, this is Tariq. Mini story lesson AG Hope series in Urdu. आज हमारा पहला सबक है और इस सबक में आप लोगों ने ये वीडियो कंप्लीट देखनी है अगर आपको वाकई में अंग्रेज़ी सीखनी है तो। देखें, आपने पहले तसल्ली से इस वीडियो को देखना है, इसके सवालात और इसके जवाबात को सुनना है और फिर दोबारा से इस वीडियो को दोबारा देखना है और फिर रोक रोक कर सवालात के जवाब देने हैं। कैसे? लेट्स सी। कि अगर कोई मिसाल के तौर पे अगर आपका नाम मैं 10 दफ़ा आपसे पूछूं, व्हाट इज़ योर नेम, व्हाट इज़ योर नेम, व्हाट इज़ योर नेम, तो आप उकता जाते हो। लेकिन उकताने के बाद आपको वो जुमला याद हो जाता है। यहाँ भी यही चीज़ है, जो आपको बताया जाएगा उसी के हवाले से सवाल किए जाएंगे। आपने उन सवालों को समझना है और वीडियो को पॉज करके यानी रोक कर जवाब देना है। सही है? आर यू रेडी? क्या आप लोग तैयार हैं? चलें शुरू करते हैं। Ali wanted a Ferrari but he had no money. पहला जुमला है कि अली को फरारी चाहिए थी लेकिन उसके पास पैसे नहीं थे। ये जो दो जुमले मैंने अभी आपको बताया, अली को फरारी चाहिए थी और उसके पास पैसे नहीं थे, जिसको मैंने रेड से हाईलाइट किया हुआ है। तो अब इसी के हवाले से मैं सवालात करूंगा और आपने जवाब देना है। जवाब कैसे देना है पहले सुन लें। जैसे मैंने आपसे पूछा, व्हाट डिड अली वांट, व्हाट डिड अली वांट, आपने वीडियो को पॉज करना और सवाल भी बोलना है, व्हाट डिड अली वांट। सवाल भी आपने रिपीट करना, जवाब भी आपने खुद देना है। सवाल बेशक आप देख के कर लें लेकिन जवाब आपने अपने जहन से देना है। सही है? तो अली क्या चाहता था? ऑब्वियसली अ फरारी। लाजमी उसे क्या चाहिए था? फरारी। आ फरारी, एक फरारी। ओके। डिड अली वांट अ बोट, क्या अली को कश्ती चाहिए थी? नो, अली डिडंट वांट अ बोट। अब आपने इस वीडियो को रोकना है और यही सवाल रिपीट करने हैं जिस तरह मैंने कहे, लेकिन आपने उर्दू नहीं बोलनी, आपने इंग्लिश सिर्फ। इंग्लिश आपको समझ में आ गई इसकी क्या थी कि क्या अली को क्या चाहिए था? अली को फरारी चाहिए थी। क्या अली को बोट चाहिए थी? नहीं, अली को बोट नहीं चाहिए थी। डिड अली वांट अ बोट? नो, अली डिडंट वांट अ बोट। बिल्कुल रिलैक्स होके। जब तक आप बोलेंगे नहीं आप में कॉन्फिडेंस आएगा नहीं और आपको बोलना आएगी नहीं। अब मैं दोबारा से एक लाइन का इजाफा कर रहा हूं आपकी मालूमात के लिए। अली वांटेड अ कार, अली को एक कार चाहिए थी। अ वेरी एक्सपेंसिव कार, बहुत ही महंगी कार चाहिए थी। अली वांटेड अ फरारी, और उस गाड़ी का नाम क्या था? अली को फरारी चाहिए थी। अ फास्ट कार, जो बहुत तेज चलती है, बहुत तेज कार है। अब मैं दोबारा से सवाल आपसे पूछ रहा हूं, हु वांटेड अ फास्ट फरारी, किसे फास्ट फरारी यानी तेज चलने वाली फरारी किसे चाहिए थी? वही सवाल है, सिर्फ घुमा के दिया। पहले आपने शॉर्ट सिर्फ फरारी का नाम लिखा। सही। अब इसको सवाल को थोड़ा सा लॉन्ग करते हैं, यानी थोड़ा सा बड़ा करते हैं। अली वांटेड अ फरारी, अली को चाहिए थी फरारी। डिड अली वांट अ करोला और डिड अली वांट अ फरारी, क्या अली को करोला कार चाहिए थी या क्या अली को फरारी कार चाहिए थी? अब आपने जवाब देना जिस चीज को आपको लाजमी यकीन हो। ऑफ कोर्स, यकीनन अली वांटेड अ फरारी, यकीनन अली को फरारी चाहिए थी। एक ही सवाल को मैंने 4 दफा घुमाया। सही है? आपने अब इस वीडियो को रोकना है और क्या करना है, इन पूरे जुमलों को पढ़ना है और साथ साथ सवालात जब आएंगे, जैसे हु वांटेड अ फास्ट फरारी, आपने सवाल करना है और जवाब खुद देना है, देखना नहीं है। सिर्फ सवाल को आप देख सकते हैं, जवाब को नहीं देख सकते। इसके लिए मैं ऑडियो आपको प्रोवाइड करूंगा, इसकी ऑडियो दूंगा, इसको सुनकर आप ऑडियो
सुनकर यानी देखे बगैर जवाब देंगे, यानी इसकी ऑडियो भी मैं इस वीडियो की प्रोवाइड करूंगा आपको, सही है। जिसको ऑडियो चाहिए वो कमेंट्स में मुझे जरूर बताएं। अब मैं तीसरा सवाल आपसे पूछ रहा हूं, व्हाट वाज अलीज प्रॉब्लम? अली का क्या मसला था या अली के साथ क्या मसला था? वेल, अलीज प्रॉब्लम was that he had no money. Ali had no money. अली अली का मसला क्या था? अली का मसला था कि उसके पास पैसे नहीं हैं, अली के पास पैसे नहीं थे। Are Ferraris expensive? क्या फरारी बहुत महंगी होती है? Oh yes, Ferraris are very expensive. हाँ, फरारी बहुत महंगी होती है। So Ali wanted an expensive Ferrari, but he had no money. तो अली को एक महंगी फरारी चाहिए थी, लेकिन उसके पास पैसे नहीं थे। अब आपने इस वीडियो को यहीं रोकना है और इन सवालात को पढ़ना है और इनके जवाबात को पढ़ना है, लेकिन जवाबात आपने बगैर देखे बोलने हैं। जैसे व्हाट वाज अलीज प्रॉब्लम? अलीज प्रॉब्लम क्या थी? अली की मसला क्या था? ही हैड नो मनी। आप सिर्फ ये भी कह सकते ही हैड नो मनी, अली हैड नो मनी, क्या अली के पास पैसे नहीं है। उसके बाद आप दूसरा सवाल अपने आप से पूछोगे, आर फरारीज एक्सपेंसिव? क्या फरारी महंगी होती है? ओह यस, ऑफ कोर्स, फरारी आर वेरी एक्सपेंसिव, कि फरारी बहुत ज़्यादा महंगी होती है। अली वांटेड एन एक्सपेंसिव फरारी बट ही हैड नो मनी। अली को एक महंगी कार चाहिए थी, फरारी, लेकिन उसके पास पैसे नहीं थे। अब उसके कलर के बारे में बात करते हैं। What color Ferrari did he want? उसे कौन से कलर की फरारी चाहिए थी? Red? No, not red. नहीं, उसे रेड नहीं चाहिए थी। अली wanted a green Ferrari, a bright green Ferrari. अली को ग्रीन कलर की, सब्ज रंग की फरारी चाहिए थी, और जो डार्क रंग होता है ना, वो वाली फरारी चाहिए थी। बट लेकिन फिर वही सवाल आता है, अली हैड नो मनी। अली को चाहिए तो सब्ज कलर की ब्राइट ग्रीन फरारी चाहिए थी, लेकिन उसके पास पैसे नहीं थे। सो अली डिसाइडेड टू गेट अ फरारी समहाउ। अली ने फैसला कर लिया कि उसे किसी न किसी तरह फरारी खरीदनी है या लेनी है। अब अगला सवाल आता है, लेकिन आपने एक ख्याल रखना, हर सवाल को आपने खुद बोलना है और खुद जवाब भी देना है, लाजमी। इसमें आपका बोलना बहुत ज़रूरी है, चाहे आप शीशे के सामने बोलें, चाहे आप कहीं किसी तरीके से हैंड फ्री लगा कर बोलें, किसी तरह से भी बोलें, लेकिन आपने हर सवाल को अंग्रेज़ी में बोलना और अंग्रेज़ी में ही जवाब देना है। ओके, सो अगला सवाल आता है, वेयर वॉज अली? वेयर वॉज अली, कि अली कहाँ था? मैं जगह का नाम बता दूं, मुल्तान, तो इसको कैसे कहेंगे कि वो मुल्तान में था? अली वॉज इन मुल्तान। अली वॉज इन मुल्तान। वेयर डिड अली लिव? अली कहाँ रहता था? अली लिव्ड इन मुल्तान। अली मुल्तान में रहता था। वेयर वॉज ही फ्रॉम? वो कहाँ से था? मुल्तान। कितनी दफा बताऊं, सर खाओ नहीं, यही मुल्तान। जस्ट किडिंग। सो वेल, अली वॉज इन मुल्तान। तो अली कहाँ था? मुल्तान में। एंड अली सेड, और अली ने कहा, आई एम फेड अप विद राइडिंग अ बाइक। अली कहता है, मैं साइकिल चलाकर थक चुका हूं, या मैं साइकिल चलाकर उदास हो चुका हूं, या मैं साइकिल चलाकर अब तंग आ गया हूं। अली ने क्या कहा? आई एम फेड अप विद राइडिंग अ बाइक, कि मैं मोटरसाइकिल या साइकिल चलाकर थक गया हूं। एक बात आपको बता दूं, और राइडिंग अ बाइक अंग्रेजों के लिए साइकिल होती है, याद रखिएगा। हम लोग तो बाइक कहते हैं ना,
یہ بائک اگر آپ سرچ کریں، بائک لکھ کے سرچ کریں تو آپ کو اس کی اردو جو بولیں گے، اردو جو لکھی آئے گی وہ سائیکل آئے گی. آپ تصویر بھی سرچ کرتے ہیں رائڈ اے بائک لکھ کے تو آپ کو پتہ چل جائے گا یہ سائیکل کے لیے انگریز استعمال کرتے ہیں، موٹر سائیکل کے لیے نہیں استعمال کرتے. اوکے، سو آئی ایم فیڈ اپ ود رائڈنگ اے بائک. میں تھک چکا ہوں بائک چلا کر. I want a fast, bright, green, brand new Ferrari. مجھے چاہیے گرین کلر کی بالکل نئی فراری. اب آپ نے اس ویڈیو کو یہیں روکنا ہے اور سارے سوالات کو دوبارہ سے بولنا ہے اور پڑھنا ہے. اوکے، لیکن آپ نے جوابات دیکھنے نہیں ہیں. یہ جب آڈیو ملے گی تو اس میں یہ غائب کر دوں گا میں جوابات. اوکے، so what was Ali sick of? علی کس سے اکتا گیا تھا، یعنی کس چیز سے اکتا گیا تھا علی. علی واز سک آف رائڈنگ اے بائک. علی بائک چلا کر یعنی سائیکل چلا کر اکتا چکا تھا. علی سیڈ، علی نے کہا آئی ایم فیڈ اپ ود رائڈنگ اے بائک. میں تنگ آ گیا ہوں موٹر سائیکل چلا کے. میں تنگ آ گیا ہوں سائیکل چلا کر. Did Ali like to ride a bike? کیا علی کو پسند تھا سائیکل چلانا؟ No, he didn't like it. نہیں، اسے نہیں پسند تھا. He said، اس نے کہا I am fed up. I'm fed up with riding a bike. میں تھک چکا ہوں سائیکل چلا کر. I hate riding a bike. مجھے نفرت ہے سائیکل چلانے سے. I'm sick of riding a bike. میں تنگ آ گیا ہوں سائیکل چلا کر. I'm tired of riding a bike. میں تھک چکا ہوں سائیکل چلا کر. دیکھیں کتنے طریقوں سے ایک جملے کو میں نے کہا، تو آپ نے بھی ان جملوں کو دیکھنا ہے اور ان کو دیکھیں. آپ نے کسی ایک کو استعمال کریں. I'm sick of riding a bike. I'm tired of riding a bike. I hate riding a bike. I'm fed up with riding a bike. تو آپ کوئی بھی استعمال کریں، لیکن کیا ہے کہ آپ نے اس کو بار بار ریپیٹ کرنا ہے، اس کو سننا ہے، بار بار سوالات کو ریپیٹ کرنا ہے، پھر جوابات کو ریپیٹ کرنا ہے. تو دس از دا وے یو کین امپروو یور انگلش. اور اس یہ طریقہ جو آپ کی انگلش کو امپروو کرے گا پریکٹیکلی. اگلا سوال ہے who was fed up with riding a bike. اب تو آپ بھی فیڈ اپ ہو گئے ہوں گے، تنگ آ گئے ہوں گے یہ سوال سن کے. Who was fed up with riding a bike? Ali was fed up with riding a bike. علی تنگ آ گیا تھا سائیکل چلا کر. کون تنگ آ گیا تھا سائیکل چلا کے؟ علی تنگ آ گیا تھا سائیکل چلا کے. Did Ali want to ride a bike or did Ali want to drive? کیا علی سائیکل چلانا چاہتا تھا یا علی کوئی گاڑی چلانا چاہتا تھا؟ Of course Ali wanted to drive. علی گاڑی چلانا چاہتا تھا، وہ بھی کون سی؟ He wanted to drive Ferrari. So Ali went to Ferrari dealer. علی کہاں گیا؟ فراری ڈیلر، یعنی جہاں فراری بکتی ہے یا جہاں سے خریدی جاتی ہے. Did he go to a Ferrari store? کیا وہ فراری اسٹور گیا تھا جہاں فراری بکتی ہے؟ Yes, he did. ہاں وہ وہاں گیا تھا. He went. Yes, he did. He went to Ferrari dealer. وہ فراری خریدنے گیا تھا. He asked the dealer. اس نے ڈیلر سے پوچھا، بیچنے والے سے پوچھا how much is a Ferrari؟ کہ فراری کتنے کی ہے ایک جس کا کلر گرین ہو، جو بالکل نئی ہو. and the dealer said، بیچنے والے نے کہا $97 $97,000 for a brand new bright green Ferrari. ڈیلر نے کہا $97,000 کی ہے بالکل نئی گرین کلر کی فراری.
Did Ali have 97,000 US dollar? क्या अली के पास 97,000 US डॉलर थे? No, नहीं. Ali didn't have 97,000 US dollar. अली के पास नहीं थे 97,000 US dollar. Did Ali have 80,000 US dollar? क्या अली के पास 80,000 US डॉलर थे? No, Ali didn't have 80,000 US dollar. नहीं, अली के पास 80,000 US डॉलर भी नहीं थे. Ali didn't have 97,000 dollar. अली के पास नहीं थे 97 US डॉलर. तो अगर उसके पास 80 भी नहीं थे, 97 भी नहीं थे, तो उसके पास कितने थे? How much money did Ali have? तो अली के पास कितने पैसे थे भाई? जीरो, बिल्कुल भी नहीं है. Ali didn't have any money. अली के पास बिल्कुल भी पैसे नहीं थे, यानी जीरो पैसे. डीलर ने उसे 97,000 US डॉलर बताया अमाउंट, तो अली ने आगे से क्या कहा जरा देखें. अली सेड, जीज दैट्स एक्सपेंसिव. इसका मतलब क्या था? जीज, कोई भी चीज जो आप अनएक्सपेक्टेड हो, यानी जो हैरान कर दे आपको, उसके लिए जीज का लफ्ज आता है. जीज दैट एक्सपेंसिव, ये तो बहुत महंगी है. कैन आई हैव अ लोन? क्या मैं लोन ले सकता हूं? इस किस्तों में पैसे दे सकता हूं? वॉज अली सरप्राइज्ड अबाउट द प्राइस? क्या अली हैरान हुआ था पैसे सुनकर? यस, अली वॉज सरप्राइज्ड अबाउट द प्राइस. हाँ, अली हैरान हुआ था पैसे सुनकर. अली सेड, अली ने कहा, जीज दैट्स एक्सपेंसिव. ओह, ये तो बहुत महंगी है. अली वॉज वेरी सरप्राइज्ड. अली बहुत बहुत ज्यादा हैरान हुआ. जीज, वाओ, दैट्स एक्सपेंसिव. ये तो बहुत महंगी है. व्हाट डिड ही से? उसने क्या कहा? ही सेड, जीज, वाओ, दैट्स एक्सपेंसिव. ये तो बहुत महंगी है. And what did he ask? While he asked, can I have a loan? What did he want? A loan? उसने क्या पूछा? What did he ask? While he asked, उसने सिर्फ ये पूछा, can I have a loan? क्या मैं लोन ले सकता हूं? क्या मैं किस्तों में ये गाड़ी ले सकता हूं? What did he want? वो क्या चाहता था? वो क्या चाहता था डीलर से? वो डीलर से चाहता था कि एक लोन दे दे, वो उसको लोन दे दे ताकि उस लोन से वो गाड़ी खरीद सके. अली वांटेड अ लोन फॉर व्हाट? अली किस चीज के लिए लोन चाहता था? फॉर अ फरारी, फरारी के लिए. अली वांटेड अ लोन फॉर अ फरारी. अली चाहता था लोन फरारी के लिए. डिड ही वांट अ लोन फॉर हाउस? Did he want a loan for a house? क्या वो घर खरीदने के लिए या घर लेने के लिए लोन चाहता था? No, not for the house. उसे घर के लिए लोन नहीं चाहिए था. Did he want a loan for a school? क्या उसे स्कूल के लिए लोन चाहिए था? No, not for school. नहीं, स्कूल के लिए नहीं. What did he want a loan for? फिर उसे लोन किस लिए चाहिए था? जब उसे स्कूल के लिए नहीं चाहिए था, घर के लिए नहीं चाहिए था, तो आप बताएं मुझे किस लिए चाहिए था? फॉर अ फरारी. उसे चाहिए था फरारी के लिए. ही वॉन्टेड अ लोन फॉर अ फरारी. ही वॉन्टेड अ लोन फॉर फरारी. उसे लोन चाहिए था फरारी के लिए. आप वीडियो पॉज करें और तमाम सवालात पढ़ें और उसके जवाब दें. जब तक आप बोलेंगे नहीं बेटा, ये बात लिख के रख लें, जब तक आप बोलेंगे नहीं, देख कर बोलें या बगैर देखे बोलें या मिरर के सामने बोले या सवाल के सुनकर जवाब दें, सवाल सुनकर जवाब दे तो दैट्स वेरी गुड. लेकिन अगर ये नहीं हो रहा तो देखकर ही सवाल जवाब कर ले. जब आप इस काबिल हो जाएं कि जवाब देना, तो जब आप बगैर देखे जवाब दें. लेकिन आपने जवाब देना और सवाल करना लाजिम है आप पर.
جب ہی آپ کو انگریزی آئے گی، ورنہ نہیں آئے گی. ورنہ لوگ آپ کو صرف لیکچر ہی دیتے رہیں گے، ہاؤ ٹو امپروو انگلش، کہ آپ نے انگریزی کیسے صحیح کرنی ہے. آپ نہیں کر سکیں گے کبھی جب تک آپ کوشش نہیں کریں گے، جب تک آپ بولیں گے نہیں. اے جے ہوک کی سیریز کا مقصد ہی یہ ہے کہ آپ کی انگریزی بہتر سے بہترین ہو جائے. اگلا سوال آتے ہیں، ہاؤ مچ آف اے لون ڈیڈ ہی وانٹ. کیا آپ کو یاد ہے کہ اس نے کتنے پیسے کا لون اسے چاہیے تھا؟ اسے لون کتنے پیسے کا چاہیے تھا جتنے کی فراری آ جائے؟ obviously well $97,000 اسے لون چاہیے تھا $97,000 کا. he wanted a $97,000 loan for a Ferrari. اسے $97,000 چاہیے تھے لون فراری خریدنے کے لیے. did the Ferrari dealer give him a loan? Did the Ferrari dealer give him a loan? کیا فراری ڈیلر نے اسے لون دے دیا، پیسے دے دیے؟ No, no, no. نہیں نہیں نہیں. He didn't give Ali a loan. اس نے علی کو لون نہیں دیا، لیکن اس نے کچھ کہا اس سے. The Ferrari dealer said. فراری ڈیلر نے اس سے کہا، listen, سنو، you will pay through the nose if you get a loan. غور سے سنیے گا، یہ فریز ہے، بہت مشہور فریز ہے. you will pay through the nose کا مطلب ہوتا ہے کہ تم بال بال میں ڈوب جاؤ گے. اتنا پیسہ جو ڈبل، ایک ہوتا ہے ڈبل پیسہ دینا کسی چیز کا، ایک ہوتا ہے 3 گنا زیادہ پیسے دینا. تو اس کے لیے آپ کیا لفظ استعمال کرو گے؟ پے تھرو دا نوز. یعنی آپ کا بال بال قرضے میں ڈوب جائے، آپ کے اتنے پیسے آپ کو دینے پڑ جائیں جو اس کی قیمت نہ ہو، جو اس کا ڈبل نہ ہو، بلکہ اس سے بہت زیادہ ہو. تو لسن، سنو، یو ول پے تھرو دا نوز اف یو گیٹ اے لون. اگر تم لون لیتے ہو تو تمہیں اس سے 3 سے 4 گنا زیادہ پیسہ دینا پڑے گا. تم بال بال قرضے میں ڈوب جاؤ گے. اٹس ویری ایکسپینسو. یہ بہت مہنگا پڑ جائے گا تمہیں. کیش از مچ چیپر. کیش جو ہے وہ زیادہ سستا پڑے گا تمہیں، مناسب پڑے گا. تمہیں نقصان نہیں ہوگا، لیکن وہ بہت بہت زیادہ نقصان ہوگا اگر تم لون لیتے ہو. Would Ali pay through the nose if he got a loan? کیا علی کو زیادہ یعنی 3 گنا زیادہ پیسے دینے پڑیں گے اگر وہ لون لیتا ہے؟ یس، ہاں. He would pay through the nose if he got a loan. اگر وہ لون لیتا ہے تو اس کو 3 گنا زیادہ یا 4 گنا زیادہ پیسے دینے پڑیں گے. Is getting a loan very expensive for a Ferrari? کیا فراری لینے کے لیے بہت مہنگا لون لینا پڑے گا، بہت زیادہ لون لینا پڑے گا؟ یس، اٹس ویری ایکسپینسو. یہ بہت بہت مہنگا پڑے گا. یو ول پے تھرو دا نوز، اتنا مہنگا کہ تم بال بال قرضے میں ڈوب جاؤ گے. یو ول پے دا میکسیمم اماؤنٹ، تمہیں زیادہ سے زیادہ پیسہ دینا پڑے گا اس کے لیے. یو ول پے دا بگیسٹ ہائیسٹ اماؤنٹ، تمہیں سب سے زیادہ سب سے بڑا اماؤنٹ دینا پڑے گا اف یو گیٹ اے لون، اگر تم لون لیتے ہو. He said you will pay through the nose. اس نے کہا کہ تم بال بال قرضے میں ڈوب جاؤ گے، تم 3 گنا زیادہ پیسے دو گے. Who would pay through the nose if he got a loan? کون دے گا 3 گنا زیادہ پیسہ اگر اسے لون مل جائے؟ Ali would pay through the nose. علی کو اگر لون مل جائے تو وہ 3 گنا زیادہ پیسے دے گا. تو دا نوز، کیا وہ ڈبل پیسے دے گا؟ اف ہی پیڈ کیش، اگر وہ کیش دیتا ہے تو کیا اسے ڈبل ٹربل پیسے دینے پڑیں گے؟ نو نو نو. اف ہی پیڈ کیش اٹ وڈ بی چیپر. اگر وہ کیش دے گا فراری کے لیے تو اسے بہت ہی سستا پڑے گا. بٹ
If he got a loan, अगर वो लोन लेता है, he would pay through the nose, तो वो लाजमी 3-4 गुना ज्यादा पैसे देगा. he would pay the highest amount, वो बहुत बड़ी तादाद में, बहुत बड़ी हाईएस्ट, बहुत ज्यादा पैसे देगा. ये सबक यहीं ख़त्म होता है. अगर इसको और कंटिन्यू करूँगा तो ये आधे घंटे से ऊपर चली जाएगी वीडियो, और आप भी बोर हो जाओगे एक ही सवाल को जवाब दे दे के. तो सबसे पहले तो आपने एक हफ्ता है आपके पास इस वीडियो को बार बार देख कर, इस वीडियो को डाउनलोड कर कर बार बार देखें और सुने. जब समझ में आ जाए तो रोक कर जवाब दें. इस तरह आप प्रैक्टिस कर सकते हैं, और ये बेहतरीन तरीका है अंग्रेज़ी सीखने का. लेकिन बोलना आपके लिए बहुत ज़रूरी है. और मुझे ज़रूर बताएं, प्लीज़ लाइक एंड शेयर दिस वीडियो विद योर फ्रेंड्स. अगर आप इसकी ऑडियो चाहते हैं तो मुझे कमेंट्स में ज़रूर बताएं, ताकि मैं इसको कन्वर्ट करूं और सिर्फ सवालात रखूं और आप जवाबात दें. तो प्लीज़ मुझे ज़रूर बताइएगा. अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.